पिछा मटियारी में पहरियों एग्रो लाइव स्टॉक ऐं हींडी क़्राफ़्ट एक्सपो 2025 जी तैयारियुनि खे आख़िरी शक्ल ॾियण लाइ हिकु अहम इजलास डिप्टी कमिश्नर मटियारी मोहम्मद यूसुफ शेख जी सदारत हेठि ऑफिस में मुनक़द कयो वियो। इजलास में एडिशनल कमिश्नर 1 नूर अहमद खोड़ो, एडिशनल कमिश्नर 2 इकरा अस्कर भट्टी, DHO मटियारी पीर गुलाम हुसैन, असिस्टेंट कमिश्नर मटियारी अब्दुल सत्तार शेख, असिस्टेंट कमिश्नर हाला डॉक्टर मज़ाहिर अली बरड़ो समेत ॿियनि शिरकत कई। एग्रो लाइव स्टॉक ऐं हींडी क़्राफ़्ट एक्सपो 8 ऐं 9 फ़रवरी 2025 ते नेशनल हाईवे मटियारी सां गॾु मुनक़द थींदो। पहिरियों भेरो मुनक़द थींदड़ मेगा इवेंट में मटियारी जे ज़रिए लाइव स्टॉक ऐं हथकारी जे शोबे खे फ़रोग़ ॾियण लाइ मुख़्तलिफ़ सरगर्मियूं शामिल कई वेंदियूं, जिन में गुलनि जी नुमाइश, चरमन जेखी जा मुक़ाबला, लाइव स्टॉक चैम्बर, शागिर्दनि पारां साइंसी नुमाइश, काशी, झंडी, अजरक, टोपी ऐं ॿियनि सक़ाफ़ती शयुनि जा स्टॉल ऐं पालियल पखियुनि जा स्टॉल, सक़ाफ़ती रांदि मुक़ाबला, लाइव स्टॉक नीलामी ऐं ज़राअत ऐं मालवंद बाबति सेमिनार, जिन में माहिरनि पारां तहक़ीक़ी मुक़ाला पेश कया वेंदा। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।